किसी से नहीं डरना। नहीं डरना, नहीं डरना, नहीं डरना। मैं मरने से नहीं डरूंगा। एंगन एंग्है संगेर एन्देर बअनर रअदर। चितरंजन उराँव, तुम अकेले मत जाओ। एन बअदन कि अरे मेरे साथ में सरना माँ है, सब जगह है, तो हम डरेंगे क्यों? मरना तो है ही है, कि आज मरे, कल मरे, परसों मरे, नरसों मरे, अरे कभी न कभी तो मरबे करेंगे। खेनर का मल खेनर? नीकिम उज्जोर का हमेशा, तो उज्जोर कालर, उज्जोर नीकिम। ओन्टा थोड़ा थोड़ा चोदा ले तो की जाने जैसे। कोई बात मल्ला। तो एलेचना मल्ला। नाम इदिन माने लेचो थोड़ा नी हूँ नमन एलेकता पुल्लो। माने नमन बेद्दम एलेकतानर, ईद बिसही को बअर की एलेकतानर, ईद लबोस बअर की एलेकतानर, ईद एन्ने एन्ने एलेकतानर। से ले नमक दो चीजन ध्यान चिअना रई, पहले लोभ नू मल्ला फसरना, दूसरा खेनन एलेचना मल्ला, और समाज नू तीन चीज रई अदिन ध्यान चिके तेंगा चलदन। जय सरना, जय सरना। सबसे पहले नमा गे समाज नू बढ़िया अगुवाई नना गे नेकन शिकायत अमके नना। ठीक रई? मेंजकर? नेकन हूँ नम्है धरमन ता अगुवाई ननू रई नेकन शिकायत नना मल्ला। दूसरा, दूसरा गही धरमन हूँ शिकायत नना मल्ला। दूसरा आलर हूँ शिकायत नना मल्ला। नाम शिकायत ननोत नाम कमजोर मनोत। हिड़ी बरा। नाम शिकायत ननोत थोड़े मनोत, नाम कमजोर ननोत। एन इन्ना गूटी नेकन हूँ शिकायत मल नंजकदन और ओन साल नू लाखों मला करोड़ों आलर गही बई नू सरना आयो गही इसन दिमाग नू बरचा केरा कि सरना माँ भी कोई है, बल्ला लियर आर हूँ। से ले बअना रई जय सरना, जय सरना। एकासे ख़ोंड़ना तेंगा चलना ती चीज रई। चरित्र गही सुटा। चरित्र अख़ालदर, चरित्र मतलब लटर पटर मल मन्ना चाहिए। अगुवर मंजर, आरिम कालर की दूसरा मुक्कर गने, दूसरा लड़किर गने, लटर पटर पटर मन्ना करना। बहुत सारे नियम निकली। तो इयन तो बच्चन बरबुते अगुवर की खासकर, विशेषकर। इदिन बअनर चरित्र की शुचिता। चरित्र मतलब निंग्है मइय्याँ अइसन विश्वास आलर गे मन्ना चाहिए कि इसके साथ में, चितरंजन उराँव के साथ में एक जवान लड़की भी है और वो साथ में है तो भी मेरा बेटी सुरक्षित है, अन्ने विश्वास चिअना पड़रो। ताली खड़का चिआ। राँची के बनाना चाहिए, राँची मला। पहला चरित्र की शुचिता और दूसरा रई अर्थ की शुचिता। अर्थ मतलब पैसा की, अर्थ मतलब पैसा की, धन की, दौलत की मतलब शुचिता मन्ना छे, पवित्रता मन्ना छे। मैं अपने ही जो प्राप्त धन से है, हमारे जो मेहनत है, उसी में हम जिएंगे, खाएंगे और उसी से सुख शांति से रहेंगे। एन नेकन हूँ ठका ठकी मल ननोन। इन्ना बहुत सारे नेटवर्क बरचा, बहुत सारे सेटवर्क बरचा, नामी फंसबआ लगदत, नामी फंसबआ लगदत, एकदम बओर की निंगन, एकदम पिटरी अट्टो या बग बग पैसा मनो, 3 महीना नू, 5 महीना नू, साल भर नू, 2 साल नू, 5 साल नू, ये फंसबा, फंसबा, फंसबा नाम आलर चौपट नन्नर चिन्नर, और नम्है आलर ही दिमाग है मल्ला। होरमा आलर धोखा मोखा के बाद सिखनर, लेकिन नाम बार बार, बार बार धोखा मोखा दता नू नाम मल सिखरआ लगदत, अक्कु नमा गे सिखरना रई। ठीक रई? तो एन्दरा बाचकन अर्थ की शुचिता, पैसा की लोभ अमके मना। पैसा आज है, कल चले जाएगा। मेरे पास जब पैसा आएगा, धन आएगा, आ धन और पैसा दुआओं के साथ बढ़ना चाहिए, आशीर्वाद के साथ बढ़ना चाहिए। अगर ईस एंगा गे पैसा चिआलदस, तो बओस कि चितरंजन उराँव बहुत अच्छा काम कर रहा है, हम उसको दुआओं की दुआ चिअना चाहिए, आस गे केपार की मल चिअना चाहिए। इन्ना नम्है आलर जे दूसरा बच्चनर जमीन की उल्टा सीधा कारोबार ननर की और उल्टा सीधा ननर करनर, विश्वास खत्म। बअनर के हम तो 20 साल से समाज के काम कर रहे हैं, 30 साल से काम कर रहे हैं, 40 से काम कर रहे हैं। अरे तुम तो चरित्र में तुम्हारा गड़बड़ है, तुम्हारा अर्थ, पैसा, धन कौड़ी में तुम्हारा तो गड़बड़ है, तो कौन विश्वास करेगा? लेकिन ननोर, तसे बओर की मला, ताली खड़का चिआ दोस्त का। तसे बओर की मला, मेरे पीछे चलिए, मेरे पीछे चलिए। अरे विश्वास से आता है। अगर विश्वास एक बार हम लोग का आदमी टूट गया, बओर की सलाह से निकला मल कालो। मल मनी? ऐसा है, मनी का मल मनी? होता कि नहीं होता? विश्वास एक बार आदिवासी समाज का, आदिवासी लोगों का टूट गया तो फिर वो नहीं आएगा। ठीक रई? से ले विश्वास अमके एसरा चिआ, एन हूँ कोशिश नन्दन कि एंग्है गने ओन्टा हूँ आलर विश्वास मतलब मान टूटना चाहिए। इन्ना चेरोम ओन्टा रहचा तेंगा चलदन। नीक खड़दका मल खड़दकर? जय सरना। चेरो ओन्टा एन असन प्रवचन नना लिक्कचकन ने। तेंगन बाचस कि चितरंजन उराँव, आपका प्रवचन मुझे अच्छा नहीं लगा। ते एन्देर बाचकन ते, मेरा प्रवचन अच्छा नहीं लगेगा। क्यों नहीं लगेगा? ये धार्मिक मंच है, हम धर्म की बात करेंगे। मंगरी मइय्याँ है, जौरी मइय्याँ है और किरण मइय्याँ है, इनको सरना माँ, हमारे जो बाबा हैं, बिरसा उराँव हैं, सरना माँ बोला रही, सरना माँ आवाज दे दे के कह रही है, यहाँ सुख है, यहाँ शांति है, यहाँ प्रेम है। तो इसके पास में उधारी का ज्ञान नहीं। किसका ज्ञान है? सरना माँ का। किसका ज्ञान है? सरना माँ का। किताबी ज्ञान नहीं, जो किताब से पढ़ाई लिखाई करके जो ज्ञान मिला और कह रहे हैं कि हम पीएचडी कर रहे हैं तो मैं धर्म का सही राह दिखा सकते हैं, लेकिन हमारे आज ये मइय्याँ है, अगर ये पढ़ी लिखी नहीं है, इसको सरना माँ बता रही है, इसके साथ और इसके अच्छाई के रास्ते पर चलते चलते हम लोग आगे बढ़ेंगे। इसलिए धर्म में पढ़ाई नहीं, उधारी का ज्ञान नहीं, किताबी का ज्ञान नहीं, सरना माँ हमारे अंदर में प्रवेश होगा, यहाँ से जो ज्ञान निकलेगा उसको बोलते हैं स्वयं के द्वारा स्वयं का ज्ञान। इय्यन ती नम्है परिवर्तन मनो। से ले ने हूँ अमके विरोध गुट्ठी नना, चाला आयो तेंगिया बारी। चाला आयो तेंगिया बारी कुछ कुछ शैतानी शक्ति बारी, या रुकी छिकी या उल्टा सीधा नन्ती, लड़ती गुट्ठी अबरी हूँ नमा गे समझारना रई। इन्ने मने तेंगन फोन गुट्ठी ननके और एंग्है नंबर होके। तो एन्देर बाचकन, पहला चरित्र की शुचिता, दूसरा पैसा की शुचिता और तीसरा विनम्र रहना रई। 100% विनम्र, 100% विनम्र बनना रई। 100 विनम्र मतलब एकदम केबोर अन्नु हूँ खुश, शिकायत ननोर अन्नु हूँ खुश, पड़गोर अन्नु हूँ खुश। अगर खीस हूँ लग्गिया केरा, मान हूँ बर्दाश्त नना लग्गदय, या बर्दाश्त मान मना लग्गी होले एन्देर नना रई, तुरंत वापस बरना रई। एन्देर नना रई, वापस बरना रई, बअना रई कि चितरंजन उराँव हम लोग को आके बताया कि एंगन पड़गोर होले खिसरना मल्ला।